सारे बोलो। जय बाबे री। मिलके बोलो। जय बाबे री। मैं नी सुणिया। जय बाबे री। चालो, चालो चौधरी, पेंडो के काटे ही कटे। हाँ, हाँ, बात सही है नाथ जी थारी। एक जणो चाले 4 कोस। हाँ। और चार जणा चालां 4 कोस। हाँ। एक जणा 1 कोस ही पंथी आयो। बोलो जय बाबे दी। जय बाबे दी, जय बाबे दी। वाह भाई वाह। पंडित जी महाराज, थारो कियां जाणो होयो रुणेचा आळे पीर के, आज पैदल म्हारे सागे? ओ नाथ जी, के बतावां यार, म्हारे बा भैंस है जकी दूध को दे नी। अच्छा, अच्छा। कणी मौलवी कह्यो, बोले सांकळ ले जियो और नाथ जी जावे सागे जाइए यो के। हाँ, हाँ, हाँ। करके बोले सागो तो है ही। सांकळ की फेरी दिराण ले जा, घी दूध खाणे का जी करे पंडित को। नहीं, नहीं, बामण तो खाणा का ही आड़ू है। सही है जी, जाणो चाहिए जी, जाणो चाहिए। कोई जाति नहीं, कोई पाति नहीं। हाँ, हाँ। सबकी सुणे। सारा ही धर्म आवे बढ़ते। ओ रामदेव जी के सारा जाणो चाहिए, बाबो सारा की सुणे। हाँ, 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 हाँ। मैं तो कहूँ सबकी सुणनी चाहिए, सारा को भलो कर बाबा। हाँ। जय रामापीर बाबा। थारे कियां जी में आई सरदार जी जाणे की? पहली भी गया के कदी? पहला कोन गयो, पहली बार जाण लाग रियो हूँ। हाँ, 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 हाँ। चमड़ी को रोग हो गयो, थोड़ी घणी दवाई ली मैं। हाँ। दवाई खूब ली। क्या बात है। पर बाबा के घरे बैठ गई यहाँ, हाथ जोड़ के मैं के बाबा, हाँ। तेरे फेरी दे दूंगा मैं। हाँ, हाँ। मैं कहूँ काया कंचन बरगी कर दी। वाह, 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 वाह। अब पहली बार ही चाल्यो है? पहली बार। अब मैं परमानेंट कस्टमर हूँ बाबा रामदेव पीर को। हाँ। अब मैं आए साल जाऊँ फेरी लगाण ने। वाह, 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 वाह। नाथ जी, थे बहुत किस्मत आळा हो। और किस्मत आळो, मैं कदी ई बात को घमंड कोन करियो। जोर से बोलो। जय बाबा। सारे बोलो। जय बाबा। मिलके बोलो। जय बाबा। मैं नहीं सुणिया। जय बाबा। खम्मा खम्मा ओ रामा रुणेचे रा धणिया। खम्मा खम्मा ओ रामा रुणेचे रा धणिया। थाने तो ध्यावे आदो मारवाड़ जी, आदो गुजरात जी, अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ म्हारा रुणेचे रा धणिया। खम्मा खम्मा ओ रामा रुणेचे रा धणिया। ओ थाने तो ध्यावे आदो मारवाड़ जी, आदो गुजरात जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारा रुणेचे रा धणिया। खम्मा खम्मा ओ रामा रुणेचे रा धणिया। खम्मा खम्मा ओ रामा रुणेचे रा धणिया। आहा, नौजवानों, अब मैं कहूँ आपणा के बिस्कुट भुजिया खाएड़ा है, तेज पत्ती की चाय पिएड़ी है। अब मैं कहूँ अब के है कि एकदम रुणेचो आई, ध्यान राखियो यार, रुणेचो पहली करंट ना आ जाए। अरे करंट में बहुत डर लागे है, ना। पंडित जी, जय बाबा की। इस सिरदार का लगवा नी एक झटको। ओ आंगे कने नारियल ले आयो है। आंगे झटको लागे कोनी। आहा, रुकणो है ही कोनी। जियां राह लादे बियां ही चाले राखो, धर कूच धर नगरी। अब तो बाबा के पूग के ही रुकांगा। वाह, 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 वाह। खाणे पीणे को ना भी और आगे कोई है? खाणे पीणे को अगलो गाम आसी नी। अगला गाम में थाने मैं रज के खुआसी। भंडारो है बठे? अब भंडारो नया होए तो मैं गाम में फेरी मार लेऊंगा। अब मन्ने लोग दूध को कोलो दिया भर के, सागे रोटी देगा चार। हाँ, जाणा, दुनिया जाणा थाने। दुनिया जाणे मैं क्यों? रेमावती ने को ले आनी है। अरे रेमावती पीर गई है। अरे सैं जोड़ो अबार तो और बढ़िया वार। हाँ, सैं जोड़ो तो फिर अब मेरो सुसरो है नी जोगिंद्रनाथ, अब बीमार चाले है थोड़ो, चिरण पिरण होगी नी है। अरे रेमावती की है क्या? पीर गेड़ी है संभाल में। एक बार बात सुणी के थे? हाँ। रेशमी सलवार कुर्ता फाट्या पड़्या। वाह, वाह। रेशमी सलवार कुर्ता फाट्या पड़्या। हाँ। सासू पड़ी बीमार, सुसरा मर्या पड़्या। सिरदार सीटा जोर की है यार। गलत है। खान साहब तो कोन बोले, ये मुंह कियां राखे, ये बंद गोभी को फूल है जो। चलते रहो। अला चौधरी हो, मने लगे यार, दिन छिपे बगे नी, ज्यों ज्यों शरीर डाउन होए बगे। ओ, ना जी, एण नहीं कह दो। दिन का कहो नी कि यात्रा मंगलमय हो। अब मंगलमय के हुआ, बुधमय होण लाग गई। अरे रुणेचे रा राजा, अजमाल जी रा कंवरा, राणी नेतल रा भरतार, मारो हेलो सुणो नी रामा पीर जी, मारो हेलो सुणो नी रामा। ओ रुणेचे रा राजा, अजमाल जी रा कंवरा, राणी नेतल रा भरतार, मारो हेलो। हेलो, मारो हेलो सुणो नी रामा पीर। हेलो सुणो नी रामा पीर। सरदार यार, मैं कहूँ बस पूछो ही ना। ओ भजन ठा है थाने किणो गायोड़ो है? हाँ। ओ महेंद्र कपूर को गायोड़ो है। अब महेंद्र कपूर म्हारे गांव बडोपल आलो। ओ बम्बे वालो, छोटो थको जद सुणतो मैं। अच्छा, बम्बई वालो महेंद्र कपूर। बहुत पुरानो रिकॉर्ड है वो। अब मेरे सामने कोन गायो, पण गा गयो होलो, मैं समझाऊंगा मुड़ के कोन गायो। भूखों भजन कोनी हुवे सरदार जी, कीं खाण वालो तो करो जुगाड़ है। हाँ, साची कह पंडित जी, साची कह। हाँ, कह नी के भूखे भजन न होत गोपाला, चक तेरी कंठी, चक तेरी माला। चल यात्रा में चाले, अंदर राह में कणी चाय बिस्कुट दिया, कोई रोटी को ही भगवान करेगो जुगाड़, का कोनी भाई? हाँ, बेग दा मैनू। अब बेग? याद रखूंगा यार। अरे, अरे। इतना भार, सरदारनी चाकी तो नहीं पाती। ओ यार, इयां लागे जाणे यूरिया रे वालो कट्टो चक्यो है चौधरी। हैं? हैं? बाबे रामदेव दी कृपा हैगी। वाह, वाह, वाह। बोलो रामसा पीर की जय हो। हाँ नाथ जी। हाँ। बाबा रामदेव जी पांच पीरां ने के जिमायो? खीर। और पंडता, के जिमाई? मन्ने तो देखी को जिमायो, बां तो खीर जिमाई। खीर, हाँ। बस दस तू। खीर जिमाई। तो मैं तोनू खीर जिमावांगा। मिला ताली। हाँ, रामदेव पीर। हाँ। सरदार काढ़ी खीर। ये खुशबू कियां है? खुशबू तो ठीक है सरदार, पर के है कि सरदारनी खीर घाली नी, एक बंदा की खीर घाली है, सरदार सरदार ही धापेगो। अब तेरी खीर है, तू घरूं घाल के ले आयो, तू खा ले, जीम ले भाई, तेरो भगवान भलो करे। नहीं, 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 नहीं। मिल बांट के खाणो। हाँ। और भगवान का भजन करना। हाँ। हैं? चार कुड़छियां खीर है सरदार जी, एक एक मुरगियो ही पांती कोनी आवे। इणो ठीक है, थे ही जीम लियो जो एक को तो पेट भरीजे। बात या है कि कुड़छी आवे तो दो कुड़छी आवे, खावांगा मिल बांट के खीर। अले बात या है चौधरियो, मेरी सुणो थे। आपां तो या चाहवां के सरदार घरूं खीर ले आयो है तो सरदार खा ले। सरदार चाहवे के नहीं, आपां चाहे चमची चमची पांती आवे, मिल बांट के खावां। आपां का भी मिल बांट के कुड़छे कुड़छे, क्योंकि कोई पेट तो भरीजे कोनी, एक जणो तो धाप के खावे, हैं? तो एक काम करो फिर, ई खीर ने आपां रख द्यां अठे सिराणे। सागे ठंडी रात है, खीर ठंडी रहेगी। अब आपां तंगोटी ताण के सोवां भाई, अर दिन के आपां आपको देखांगा सपनो, अर जके को पंडित जी महाराज, खान साहब, जके को सपनो साचो होयो नी सरदार जी, वो ही खीर खाएगो। बस। कियां लागी बात है? बहुत जोर की बात है। जोरदार लागी। जोर की। अब बड़ी जल्दी उठने की आदत है यार थाने तो। ले अभी ना। अरे नींद क्यों आवे तो भी? अब मने ध्यान है चौधरी, भूखा ने नींद तो कोनी आवे, पण आपणो वादो होयोड़ो के दिन का जको सपनो बतावेगो, सपनो साचो होवेगो, वो खीर खावेगो। अब बामण देवता, अब थारू ही शुरुआत करां, पहली थे बताओ थारो सपनो के आयो? सरदार जी, मैं गयो गंगा जी। वाह। ठीक। अर बठे पंडा कनू कराई पूजा। हाँ, हाँ, हाँ। अर फेर के होयो नाथ जी, मैं मारी तीन चार चुबकी। अरे, गंगा माई की जय बोलो। वाह, वाह। एक बात तो है भाई, सपनो चौधरी मने इयां लागे जाणे ओ साची है। भाई पंडित जी हरिद्वार नी जावे तो कुण जावे? अब पंडित जी पूजा नी करावे जण कुण करावे? आ सपनो साची है मने लागे। अनी आ सपनो साची है नी? अरे, अरे, रुक, रुक, 1 मिनट रुक, अभी खीर कानी ना हाथ घाल, पहली औरां को तो सपनो सुणा। आ सरदार जी, आ सरदार जी, असी तुसी लस्सी पीसी। आ पंडित जी दा सपना आया, आ तेरो सपनो के आयो सरदार, बता मने। नाथ, मैं गया साडे ओथे अमृतसर। आ, गुरुआं दी नगरी। हाँ, गुरुआं दी नगरी अमृतसर गया, अमृतसर। ते गुरु ग्रंथ साहब दे मत्था टेकिया सी। वाह। और लंगर छकिया सी। ए आया जी मैनूं सपना। होर दसो। सच्चो भाई, सच्चो, सच्चो। सही है जी, सरदार आदमी गुरु घर मत्थो नी टेकेगो तो कुण टेकेगो? साचो जी, साचो। अरे बात सुण, अरे बात सुण, अरे तो सुण। अरे होर यार, मैनूं सपना सारे तों वधिया आया सपना। एक सरदार जी, आ खान साहब को सपनो तो सुण। आ खान साहब, आ खड़का, तने के सपनो आयो? मन्ने सपनो आयो जी, मैं पहुंच गयो मक्का मदीना। आहा हा हा, वाह, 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 वाह। अठे जाकर मैं पढ़ी नमाज। आहा, ओ साचो भाई। साचो। भाई, ओ देखो, नमाजी आदमी, मुसलमान आदमी, अब वो मक्का मदीना नहीं जाएगो तो कुण जाएगो? ए देखो, दिन गई जीव जंतु आण लाग गया बेचारा उठ उठ के। अरे भाई, म्हे तो आप बिना रोटी बैठे हैं यार। यही भगवान का जीव है, भगवान का बनाएड़ा है। खान भाई, सपनो तेरो साचो है। मक्का मदीना जाके नमाज पढ़ी अभी, साचो है, साचो। अरे बात सुण, रुक। अब मेरला सपना की तो कोई गिणती कोनी यार, चौधरी, बात सुण। हाँ जी, थे ही सुणाओ थारो। अब मैं सपनो के बताऊं, आ म्हारा कुतिया राजा म्हारो लारो छोड़ दिया यार, कियां करके। आ भैरू इन्ने भी खीर खवावांगा। हाँ? खीर ही नहीं खवावांगा। हाँ, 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 हाँ। अब मेरो सपनो इयां होयो चौधरी, ओ थाने के बताऊं यार, बड़ी माड़ी हुई मेरे साथ। सपना तो बताणा ही पड़सी। बिल्कुल बताणा पड़सी, कायदा की बात है। सपनो के बताऊं चौधरी, मैं कहूं चार आ गया जमदूत मेरे सपने में। अच्छा। आ चारों, एक जणा मेरी आ बांह इयां मरोड़ी, आ दूसरे जमदूत मेरा हाथ ने इयां पकड़्यो, एक जणा मेरे लगायो गोडो करतू में, आ दूसरा मेरे अठूं पकड़ के मन्ने इयां करके मेरे अठे ठोडी पर मुक्का मार्या चौधरी। मेरे आऊं आऊं गाऊं गाऊं कोनी होयो। फिर के होयो? मेरा पैदल चाल चाल के इतना पासा कोनी दुख्या जितना बां मेरा लातां मार मार के, मुक्का मार मार के मेरा पासा दुखण लाग गया यार चौधरी। मने रात ने बां बड़ो कूट्यो यार। तो नाथ जी, मैं थारे कन्ने ही सुत्यो, मन्ने जगा लियो यार। अब मैं तने जगाणे की बड़ी कोशिश करी, मैं कठूं जगाऊं, तू मेरे कन्ने होई कोनी, तू तो मक्का मदीना गेड़ो यार। अच्छा। जमदूत आ गया नाथ जी, तो मन्ने कोनी जगाण्यो नी, मन्ने जगा लियो यार। के बात करो सरदार जी, मैं तने हेलो मारने की कोशिश करी, सरदार बैठे हो अमृतसर। अच्छा। अब मत्थो टेकण लाग रियो बठे, मेरी आवाज इतनी दूर टेलीफोन में कोनी जा, सीधी कियां उड़ जाए अमृतसर, बता। ओ नाथ यार, मन्ने हेलो मारा, तू मन्ने उठा दिया दे। आ यार, के बताऊं बामण देवता, मेरे कन्ने सोचू आ साची कोनी बात, तू हरिद्वार गेड़ो बठे टुबकी मारण लाग रियो यार हरिद्वार। अच्छा। हाँ, बात तो सच्ची है। हाँ, देख ल्यो बाड़ा चारूं यमदूतां मने बड़ो कूट्यो, मैं थाने चारां ने बड़ा हेला मार्या। हेला मार्या बना, ओ तो मक्का मदीना बैठ्यो, ओ अमृतसर गुरुद्वारे में बैठ्यो, तू हरिद्वार में नहाण लाग रियो, मेरी किसोड़ो आवाज सुणो। मने बां कूट कूट के कह्यो के खीर खा। मार्या मुक्का के खीर खा। मैं कह्यो ना, मेरो सारा चारों साथियां के सागे वादो होयोड़ो है। के दिन के उठांगा, आप आप को सपनो बतावांगा। जका को सपनो साचो होगा वो खीर खावेगो। ले भाई यमदूतां मेरा मार मार के मुक्का मेरा पासा सेक दिया, मने कहा खा। मने मजबूरी में फिर बा सबड़ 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 चौधरी खीर सारी खाणी पड़ी। अब राम जाणे सपनो झूठो है कि साचो है कि बा खीर ही बतासी हकीकत की। अच्छा चलो ठीक है चौधरी, चेक कर लियो भाईड़ो। हाँ हाँ, किंगो सपनो साचो होयो, आ के बात साची हुई। अरे, खीर तो कोई नी में, नाथ जी को सपनो साचो हो गयो। अरे।